करइया आबेच नहीं करत हे। गाँव म कऊ का परे धन नहीं परे, ते साला अतका गर्मी में बंग बंग ले बइठार दे हे। रुक तो, सर ल फोन लगात हंव। हेलो। हेलो। सर। हाँ जी, बोलो। ये धमनी गांव में सर शिविर लगा दिया हूँ। हाँ, हाँ। केवाईसी के लिए। हाँ, हाँ। लेकिन सर, एको मनखे नहीं आ रहा है सर। अरे, कैसे नहीं आएगा? देखो ना। अरे, क्या पता यहाँ हाका उका परा है कि नहीं परा है, मेरा दिमाग खराब हो जा रहा है सर। ठंडा उंडा भेजाने की व्यवस्था कीजिए। अरे, कोटवार को पता लगा और ठंडा की बात कर रहे हो, तो अभी तो मैं शाम तक आऊंगा मैं। अरे बाप रे, चलो ठीक है सर, देखता हूँ। चलो ठीक है। है ना? हाँ, हाँ, आ रहे हैं सर, आ रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, एक उम्रदराज वाली कोई औरत आती दिखती पड़ रही है मेरे को। हाँ। चलो ठीक है सर, मैं बाद में आपको कॉल करता हूँ ना। ठीक है। आई। जो सुआर। कैसे तो मुंह तोतरा के रखा हो? आई, का हो गया? जो सुआर तो कहात हंव। त का बरे तेला बताबे? मैं कहात हंव बहिनी, अतिक भरे लक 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 धूप निकले हे, आ? कहीं कुछ ओढ़ के कहूँ बाजार हाट जात हस, ते कहाँ जात हस? अइसे कि कति गर्मी में कहात हंव। तोला मालूम नहीं का? आई, का चीज मालूम रही दाई? गाँव में हाका पारिस तेनो नहीं सुने होबे। गाँव में हाका पारिस हे? त कोतवारिन ह नहीं हाका पारे हवय। तार बहिनी, मैं डब्बा लेके बही डहन गे रहेंव या, त आवाज सुनाई नहीं देस बहिनी। अरे, महतारी योजना नहीं निकले पैसा वाले। महतारी वो योजना? हाँ। वो तो भले दिन हो गए निकले ते। त ओकरे केवाईसी करवात हे, त आए हे साहब, हाँ, त ओही ला करवाहा कहत हे। करवासी कराए जाबो यार। हाँ हो। करवासी? हाँ हो। काय किथे यार? ये तो मैं नहीं आवे, मोला तोतरी आहे ते कल ये हाव तोतरी। ओही केवासी का कहत हे तेला? ओही करवासी किथे तेला? हाँ हो। तार बहिनी, हमू जाबो यार, हमू अच्छा, भी चल, कहते चल। आई, चल, मैं कन घर के सकरी ते तारा बेसर लगा देथों। अले आ। नंबर ला लगा रे बे। त तोला तो नहीं मिलत हे कहत हे, त तैं का जाति बर जाबे हो? आई नाम ला जोड़वाहूँ किथों दाई। जोड़वाबे तहूँ हा। जोड़वाहूँ किथों यार। हाँ, त ले आ तो आए हे साहब हा। हाँ, ले तोर पाछुच में खड़े रहूँ। हाँ, ले आ, आ। कोनो झन मत खड़ा होन देबे। हाँ, ले आ, आ, आ। हाँ? हाँ, हो। आई। लगा साहब बाबू। हाँ दाई। ए, वही महतारी वाला पैसा मिलथे। हाँ, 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 ओकरे केवाईसी करत हंव। हाँ। हाँ। त का का लगथे गा? आधार कार्ड के फोटो कॉपी बस लाबे। हाँ। बस, तहन कुछु नहीं लगे। तभी तो मैं नहीं ला हंव, लेके आहा का। हाँ, ले, लेके आबे, अउ जतका जतका झन अउ हवे ना, ओती हाँ, भाई, हाँ। बहिनी, सब ला किबे जल्दी हाँ, बोला हाँ, हाँ, है नहीं? हाँ, हाँ, हाँ। लेके आ तो वो फोटो कॉपी ला। हाँ, हाँ। हाँ, लेके आ, हाँ। ठीक है, हाँ। अच्छा। अच्छा। बाबू। आए। ए बाबू, हाँ? एक ठन बात पूछना रहितिस बाबू। पूछ ना, पूछ ना। महू ला करवाना हे। काय करवाना हे? ए, करवासी। करवासी? हाँ, करवाना हे। केवाईसी हे, केवाईसी। हाँ, उसनेच हे बाबू, उसनेच हे, उसनेच हे बाबू। तोर का नाम हे तोर? आय? का नाम हे? लिख डालना। कामा लिखंव? ए, कापी में नहीं लिखबे बाबू। ओ, अरे, ए हा महतारी मन बर, महतारी मन बर। आई? हाँ, महतारी मन बर सरकार ह योजना निकाले हे, वो आई? ओखरे केवाईसी हे। तोर नाम नहीं आय भैया, ते जा, पहिली तो मिलत रहिस हे। पहिली नहीं मिलत रहिस बाबू। नहीं मिलत रहिस हे त कैसे ते केवाईसी करवाबे? अरे नहीं मिलत, तोर महतारी वंदन बर हे, महतारी वंदन बर हे। ये महतारी वंदन बर हे? हाँ। आई, अर्ध नारी वंदन नहीं हे बाबू। वो इसना कुछु अलाउ नहीं करे सरकार ह, वो ते समझत नहीं हे। सुन ना बाबू, हैं? जैसन लेबे तैसन दे दूँ बाबू, लेकिन नाम ला जोड़ देते हो किथों बाबू। अरे नहीं जुड़ सके, मोर ऊपर जवाब देने थे ऊपर। आई लिखे बर आई लिख दे बाबू, काट जाही, काट जाही दाई, आ जाही, आ जाही। अरे, ते जान ते काहे लेकिन हमर सरकार ना बाबू, हाँ। ये महतारी वंदन योजना निकाले हे ना, हाँ। अर्ध नारी वंदन योजना निकालतिस, मोरो भाग ह खुल जातिस बाबू, महूँ तर जातेंव। का करबे बाबू, या त साली पिटाई पिटाई में रात दिन, एक दिन के काम हे तेला एक दिन के एकदम रात दिन भकर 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 साली पिटाई में 1-1.5 हजार कमाई होथे बाबू। ए दादा। ओकर ले जादा नइ होय। ए महतारी वंदन योजना कहाथस नहीं, हाँ। तेमे जुड़ जातिस, महूँ सुख शांति से अपन कमातेंव खमातेंव, राज करतेंव कहिथंव बाबू। अरे वइसन ढंग के कुछ योजना नइ हे सरकार करा, त कहाँ निकालही? तभो लिख जाते, आ जातिस, दुप्पट में बने बन जातिस बाबू। ले, तोर नाम ला लिख देवत हंव, अउ नइ मिलही ना, त ते मोला दोष भर मत देबे भाई। ले, लिख तो दे ना बाबू, ले लिख दे। ले ना, तिही दिमाग लगा ना बाबू, ताकि पैसा आ सके, ओमे दू पैसा तोरो खर्चा पानी बर मिल जाए, दू पैसा मोरो खर्चा पानी बर हो जाए। अइसे कहीं योजना बता ना बाबू। अइसे हे का? हाँ। चल ठीक हे, ते अब अतका फोर्स करत हस ना, हाँ, हाँ। त मैं तोर नाम ला लिख देवत हंव। हाँ। हर महीना तोर खाता म आही। अइसे का? अउ कइसे आही तेला मैं करहूँ। अइसे ना? हर महीना मान ले जाए 5000 आथे, हाँ। 4000 आथे। आई। 50-50 दुनों झन। अइसे का? ठीक हे। ये वादा हे ना? डील डन ना? ए बाबू, हाँ? वो को झन तो अभी केवाईसी करइया नइ आथे, एक ठन मुक्कू ले लेते कहिथंव बाबू। ओहो। अरे, कोई नहीं आथे। अच्छा, अच्छा, अच्छा। बाबू तो हूँ, हाँ? एक चुम्मी दे उसका। जाते हो ती बरोबर। तो हूँ, लगे, कोई नहीं हे कहिथंव त बोल दई। अरे नाम ला बता। आई। का नाम लिखना हे? का कहे बाबू? अरे तोर का नाम हे लिखना हे रजिस्टर म। नाम ला? हाँ। मोर नाम सिक्स। सिक्स? पारो, सिक्स पारो। अच्छा, सिक्स पारो। सिक्स पारो। कइसे नाम हे वो तोर सिक्स? आई, हमर दाई ददा धरे दाई। पारो। हमन थोड़े धरे हन तेमे। तोर आधार कार्ड लेके आबे, नंबर ला नोट करहूँ। बाबू, हैं? हमला तो मुखाग्र याद हे। याद हे? मुखाग्र हे बाबू। बता, नंबर ला बता। 61 62। 61 62। हो गया इतनी छे। तो ये तो सिर्फ, ले चल, चल। बाकी ना। हाँ, मैं जोड़ लूँ, मैं जोड़ लूँ। अउ त तोर के झन लइका हे? ए, मोर? हाँ? तभो ले अंदाजा 20-25 झन हे, कइसे लगथे बाबू? आय? 20-25 झन। 20-25 झन लइका? हाँ। ए दादा, 20-25 झन हे? हाँ, लोग लइका 20-25। अउ डउका? जीरो। मोला एक बात समझ में नहीं आथे, जब तोर लइका 20-25 झन हे, त डउका जीरो कइसे, मोर तो समझ में नहीं आथे साले। अरे, छेरी, पठरू, गाय, गरवा, भेड़वा, ये सबो ठन नहीं हे, मैं लोग लइका जइसे मानथों ओला, त वो लोग लइका 20-25 झन हे का बाबू? भई गे, भई गे, समझ में आ गे। हाँ। जा, आई। जा, जुड़ गे तोर नाम, जुड़ गे। चल भाई। हे दादा, अइसने अइसने कहूँ आही, मैं गर्मी में पागल हो जाहूँ। हे दादा, ले दे, मैं एखर नाम तो लिखा गे। अब एखर खाता में पैसा कइसे ट्रांसफर करना हे, तेन माथापच्ची अलग से करे ल पड़ही। हाँ, हाँ, आथे, आथे, दू तीन झन अउ आथे। दिन भर सोत रहिथे। उठो, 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 उठो। आय? मैं केवाईसी करवाने जा रही हूँ, ठीक है? भात खाए जाबे काकर घर वो? केवाईसी करवाने। महतारी वंदन का पैसा। निकलवाए जात हस? केवाईसी। केवाईसी? हाँ। ये का होथे? जब तक केवाईसी नहीं करवाबे ना, तब तक पैसा नहीं मिले। जइसे मोर आधा हिंदी, आधा छत्तीसगढ़ी मिक्स रहिथे, तब तोला समझ आथे? हाँ, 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 हाँ। हाँ, वइसे उहाँ भी हर चीज के कागज जमा करे पड़थे, तब जाके वो पैसा मिलथे। अइसे का? हाँ, तब मैं जात हूँ, ठीक है? ते घर में देखबे बने। त झोला उला ला नहीं धरे छू? अरे, मोबाइल में सब चीज है ना। हाँ। मैं जाती हूँ, तुम घर को रखना, ठीक है? का कहे? मैं जाती हूँ, तुम घर को रखना। ना, अकेला मत जा कहाँ। अकेला जाबे ना, ओती टूरा मन देखथे, भैरा के डौकी जबरदस्त अइसे कहिके, मैं निहत नहीं देखा है, महूँ जाहाँ तोर संग। हाँ, तुम तो बहुत बड़े तीस मार खाए हो, है ना? अरे। चुपचाप घर में रहो। नहीं, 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 महूँ जाहाँ। नहीं जाऊंगी, मैं जा रही हूँ। नहीं, नहीं, चल, महूँ जाहाँ। चल, महूँ जाहाँ, मैं नहीं जाना। अरे भाई, घर अरे, नहीं, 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 चल, घर चल। पर आई ना। चल वो। आई, पायल असन लगथस या। त तो कइसे तोर आँखी में चश्मा लग गे का रे पायल ता? आई, पूछ परन त का हो गया, एकदम टर टर करथस। आई त पायल असन लगथस कथस त बटरा असन आँखी में नहीं दिखत तोला रे। ए, सुन ना। काय? तेहा करवा के आगेस या? कइसे आदमी बने गोठियाथस रे बंचक? आई, नकटी खेलवारी नहीं तो बने सोझ बाय पूछथों, तेहा केवाईसी करवा डरे का कि पूछथों यार? वो इसने नहीं बोल सकस रे, आनी बानी गोठियाथस। आई उला पूछथों यार बहिनी, उल्टा सीधा मत समझबे यार, करवा डरेस यार? जावत रहेंव रे अभी, आहे साहब मन हा कथे, हाँ, हाँ। केवाईसी करवाए बर। हाँ। ता ओ दे जावत रहेंव। साहब मन कर जात रहे। ता वही मन तो करथे कथे। अउ सुन ना बहिनी, काय? तभो ले तोला महीना में कतना तक के मिलत रहिस? 1000 या? 1000 रुपया देत रहिस बहिनी बस या। सुन ना बहिनी, महूँ जोड़वा डरे हँव या। आई, हमरो मन के बस 3000 महीना आही किथे आ। तुहाँ कहाँ 3000 महीना हजार? आई, सरकार डहन ले तुँहर महतारी वंदन योजना 1000 मिलथे महीना में। हाँ। अउ अर्ध नारी वंदन योजना लागू हो गे ए साल या। आई। त 3000 आही किथे दई, 1000 में फुदरत रहे। हम तो आनी बानी के लहू लेबो यार, 3000 ही करे यार। मैं खुशी में खाना नहीं है रे। फुलगी में दिया बारथस तेला। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कइसे पी ओय डले हस का साहब? बैठो, बैठो। वो का बोलथे, केवाईसी करवाए बर आए हँव, देख तो साहब मोर नाम ला। वो केवाईसी के बना है। हाँ। ओखरे बर बहुत बेर बिहनिया बैठे हन, लेकिन का करबे, आबे नहीं करत तुँहर गाँव वाले। काम बुता टाइम हे साहब, हाथ दे, देखा तो। अच्छा। घाम ला कतका हवे त गर्मी के मारे। अभी पसीना छूटत हे। मोर नाम ला देख ना। का नाम हे? पायल साहू। पायल, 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 रुक जा। पायल साहू। हाँ। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हवय। हाँ। दे ना आधार कार्ड ला। त मैं लाए नहीं हँव साहब, मोबाइल में चलही नहीं। चल जाही, नंबर बस के जरूरत हे। हाँ। हाँ। ये दे। हाँ। ये बता मोला, तुँहर अतेक बड़ा गाँव हे, साला केवाईसी करे कोनो नहीं दिखत मोला अभी तक के। ते लेट हो गे साहब। हैं? ते देरी म आहस एकर सेती, अभी हमर गाँव भर में नहीं। हैं, हैं। हांका पार दिस कोतवाल हा। त सब मन हा कोई चकरभाटा में, त कोई बिलासपुर में जा जाके करवा के आ गे। त अब बचे नहीं कोई झन? नहीं, बचे, बचे, दू चार झन बचे होही। अब जइसे दे मियाँ खेत खार जात रहे हों, त जाने हो त धक्का लगा बासी खाए के टाइम में आ हों। यही मौका हे तिकड़मबाजी करे के। हाँ, ना, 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 ठीक हे, ठीक हे। ठीक हे। वो हो गे आप मन के, हाँ। जो अभी जाहू ना, हाँ। जे जे नहीं करा हे, एक बार पुकारो भेज देबे। भाई, महूँ त जल्दी निकलहूँ, का हाँ, बहुत हाँ। गर्मी हे। हाँ, हाँ, ठीक हे साहब। हाँ। तो मोर हो गे साहब। फोटो, फोटो बस बचे, हाँ। फोटो बस। हाँ। हो गे? ठीक हे, हो गे। हाँ। हाँ। तब मैं जाऊँ? हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। हाँ, भेजत हों साहब, वही एक आध घंटे ले भेजत हों, हाँ, जल्दी आबे करके। चल, सिक्स भाई खाता में दू झन के तो जोड़ दिए हो। नमस्ते सर। तीसरा नमस्ते। का कइसे करथस बे? देख तो कइसे करत हे, पगला गे। बे, चुप री, चुप री। कहाँ ले मेकअप करा के आए हस वो? मैं आपको मेकअप करने वाली दिखती हूँ? हैं? देख तो, मोला मेकअप करे कहिथे। कइसे फंसा हो जाथे रे? मेकअप करे कहिथे। बने पाए हस, बने पाए हस। मैं ठीक हूँ। ठीक है, ठीक है, ठीक है। अरे, इसको थोड़ा सा ना सुनने में प्रॉब्लम है। तब तो बने बने ही साले सुने में प्रॉब्लम है, तो कुछ भी गोठियाहूँ नहीं समझ पाही। का कहिथे वो? नाम, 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 what is your name, name, नाम, नाम। My name is Misthi. अरे, मीठा हे रे, नाम में मिठास घुले। वो करथे, करथे का, वो कइसे एकदम नहीं। ऐसे, ऐसे करत हे। मिर्ची के दोहरा परत। गर्मी, गर्मी, घाम, पसीना, तर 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 तर, घाम के वजह से थोड़ा ऐसा वो फीलिंग आ रहा है। अच्छा, अच्छा। का नाम बताए हो? मिष्टी। मिष्टी, मिष्टी, आपका नाम मिष्टी। हाँ, मिष्टी। पूरा नाम? पूरा नाम मिष्टी। अरे ना, चल छोड़, रहने दे भाई, मैं कुछ भी लिख देता हूँ, ज्यादा जोड़ता हूँ का? मतलब, का कहिथे वो? मिष्टी साहू ना, साहू। हाँ। हाँ। साले भैरा कहाँ कहाँ बीच में फले आ गे हे साले। आधार कार्ड दिखाइए ना। फोन में है। अरे का बात है भाई, मॉडर्न जमाना के आदमी मॉडर्न सोच हे, ले, आधार कार्ड के लिए। अच्छा। वो नंबर उम्बर दे सकता हो? आधार कार्ड, आधार अरे, कार्ड। आधार कार्ड के नाम आधार कार्ड के नंबर। नंबर उम्बर नहीं देना, बता देत हूँ। साले बीच में लफ ले मार। ते चुपचाप खड़े रह तो यार, हम जब आपस में गोठियात हन, त ते कोन सा बीच में लफ ले मार? मोला काबर जाल बोलथस बे? ओ, जब ये अउ मैं हमन गोठियात हन, त ते कोन होथस बीच में लफ ले मारने वाला? तुमन दोनों झन कहाँ जात हो? साला भाई, दे, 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 तोर देखा। हाँ। अच्छा। खाता नंबर ला रखे? ये वो भी मोबाइल में। आधार नंबर, खाता नंबर। खाता नंबर। चल ठीक है, हो जाए। पैसा कब तक आएगा? तैं बोलबे तो मैं आज इच्छे तो फोन पे पैसा मार देता हूँ। हाँ, सही बात। हाँ। तो सर, 1000 के बदले ज्यादा पैसा नहीं मिलेगा? सरकार दूसरी स्कीम नहीं करेगी? अरे, वो भी स्कीम है। हाँ, तो क्या करना पड़ेगा उसके लिए? इसके लिए ना, डौका चेंज करना पड़ेगा। अरे रुक, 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 मैं सुन रहा, मैं सुन रहा। डौका चेंज कर बोला, चल, ते घर चल, घर चलते हैं, घर चलते हैं। अरे, स्कीम तो मस्त है, सुनते तो जा। लमला का करे बर, अच्छा खासा 4-5 हजार आत रहिस हे, ये साले भैरा, जाबे साले। चल, का 6 हो। हाँ, हो गए सर, हो गए, ओकर टेंशन मत लव आप मन, हाँ। बस, बस, 2-4 मिनट बचे, फिर मैं तुरंत आत हूँ ना, बोरी उरी पैक करके अपन। हाँ। ए ले साहब बाबू। हाँ भाई। ए दे, मंगा रहे ना आधार कार्ड के ना। हाँ, हाँ, बस, तो दे लावा, ला हवा। क्या, ठीक है, ठीक है। नाम, आधार कार्ड, खाता में, ये खाता में। ये ले लेता हूँ फोटो। ले, तोर केवाईसी हो गया। हर महीना तोर खाता में ही अब 1-1 हजार रुपया। अब हो गए? हाँ, हो गया, अब नहीं लागे। ठीक है। बाबू। यार। ए बाबू। सुन ना। ओए। सबके केवाईसी हो गया। आई मोर बचे, आई तो नहीं आई। ए, सुन मोर बात ला। आई बोल ना बाबू, आई बोल, बोल ना। अरे, डांस मत करना यार। आई बोल, बोल ना यार। देख, हाँ। चार झन के तोर में जोड़ दे हूँ। के झन के ला? चार झन के ला। चार झन के तोर में जोड़ा है, मतलब तोर खाता में 4000 आए। 4000 आए चालू हो गए बाबू। हाँ, 4000 तोर खाता में। हाँ। अब वादा के मुताबिक अभी कुछ दे दे भाई, पेट्रोल पानी ठंडा उंडा पियत जाओ। ऐसे ये रख ले बाबू। अरे। 1000 है ना? हाँ। हैं? 4000 अब आही। हाँ। कुछ भी हो जाए, हाँ। कोई बताबे मत। नहीं बताऊं बाबू, नहीं बताऊं, मुलाकात कर दे बाबू। बाय बाबू। Bye bye. Bye bye. एक बात बता दाई, ए महीना तोर पैसा आ गे हे? कहाँ आहे बेटी? पहिली हर महीना आवत रहिस हे पैसा। हाँ। है ना, हर महीना 1000 देवय। हाँ, देवत रहिस हे, देवत रहिस हे ना। हाँ। अब ये तो 2-3 महीना हो गे दादा, आते नहीं है पैसा। मोरो नहीं आत हे, नहीं तो 1 तारीख से लेकर 5 तारीख के बीच में वो पैसा आ जाए दाई। हाँ। तो रोज मैं बैंक के चक्कर काटत हों, 1 रुपया नहीं, पता नहीं कते डाल आज नहीं है, आज नहीं है कहत हे। अउ उल्टा वो काय कोरसी ओरसी कथे, त इसने करवा, हाँ, त उल्टा हमर पैसा बंद हो गे दाई। बंद हो गे, सही आई, में। मैं रास्ते से आ रही थी। त आई, हमरे मन के ऊपर आग झपा जाबे रे। आई सुन ना बहिनी, काय? ओकर वही योजना वाले, वंदन वाले, तुहर पैसा आ गे यार। तेना जरे में नमक डाले ला हस बंचा। आई पूछत तो हाँ दाई। नहीं आए हो, नहीं आए, पैसा 3 महीना हो गए, पैसे नहीं आते। आई तुहर पैसा नहीं आए? नहीं आए। नहीं आते। अर्धनारी वंदन योजना में मोर 4000 आइस हे। ते कैसे पगला आई, रे? तो मैं कहाँ 4000 रुपया दी? आई मैसेज देखना रे, ये दिया, 4000 तो आए हे। आई, हाँ दाई, यहाँ देखा में 4-4 हजार आहे। त एकर तो बनियो नहीं रही सर, ओतर तेकर कैसे अब पैसा? जुड़ो हाँ, जुड़ो हाँ, हम तो जुड़ो हाँ नहीं है। तो सही कहा थे, आधा 4-4 हजार रुपया अब आहे। तुमन कैसे कहत रहे नाकटी खिलवाड़ी हो, नहीं आए, नहीं आए तो पैसा नहीं आए कि के? अब 4-4 हजार रुपया आ गया। आज हमर बहुत बुद्धि, हमर तो दिमाग चंचल दिमाग के है। तुम्हरे जैसे घर में थोड़े खुश रह रही थन। हम चार जगह पानी पिए ये आदमी यार रे। वो तो हमन जानत हन ते चार जगह पानी पिए। तई, ते तई। मने साफ साफ बता तो कहना का है तेला बता मोला। आई, तुमन कहीं तो नहीं जानो यहाँ। काला या? आई, आजकल ना, ये जो भी साहब अधिकारी आथे नी, हाँ। सबसे मिले लगथे रे, मिलबे जुलबे, देबे ओबे ना, त ओमन भकरस ले काम ला कराथे रे। आई, तुम सुक्खा सुक्खा म बरा चूर जाही कि क्यों? का सुक्खा सुक्खा म कोई बरा चूरही रे? ते का बताना चाहत हस, बने बता रे बंचा। चटाए लगथे रे, चटाए लगथे। देख तो भाई, का का कथे, मोला समझ से बाहर लगथे वो, आई। मार दूँ ये कान घा। तोर मुंह म आगी लगी नकटी नहीं तो। बाबू भैया वइसन मन ला ना, 100-200 रुपया, 500 चटाबे, पैसा देबे ना, त तुरंत काम ला करथे, फाइल ला दबा देथे रे। का रे? ते सही से बताबे कि नहीं बतास, तेला बता। काला बताबो, काबर बताबो? एक आध तू हाथ में दे, तू मोर बाद में बता दे, तो जो होई तो। कैसे जोड़वाए, कैसे तोर पैसा आई, तेला बता पहले। कैसे आई पैसा तोर? हमर खाता के पैसा कैसे नहीं आवत हे? तोर हर कैसे आगे? जोड़े नहीं रहिते ना, कैसे आगे? कैसे आइस? बनिस! ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, अरे बता, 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 बता। मोर खाता ला मोरे नाम में जोड़वा दे रहे हंव दाई। देखे से का चल। ये दाई, ये दाई, ये दादा। ते सही सही, ते वो साहब ला फोन कर अउ जतका झन के नंबर ला ते गड़बड़ करवा के तोर में जोड़वा हे ना, तेला सही करवा, नहीं तो देखबे रे तो का हाल करहूं। तोर अर्थी उठवा देबो, तब सीधा से हमर पैसा बहिनी। अब बता। ले मैं साहब अधिकारी ल बोल के तुंहर खाता जोड़वाहूं ना, हाँ। तेला कटवा दूं, कटवा दूं। तुरंत फोन कर। तुरंत तुंहर नाम में जोड़वा दूं। अउ जतका दिन के हमन के पैसा ते खा हस ना, हाँ। ओला ब्याज के साथ हमन के पैसा ला वापस कर। वापस करवाहूं बहिनी, मोरे से गलती हो गे। हमर घर नहीं, जेकर जेकर ला तह जोड़वाए होबे, तेकर सब ला सुधरवाबे। नहीं तो का कहत हस? का कहत हस? हाँ, दाई। हाँ। हाँ। हाँ, तभे तय बांचबे, नहीं तो हमन ले त नहीं बांचत। दाई, ए दाई। अब का होगे दाई, दाई चिल्लात हस? काला ला छोड़वाना आते तांते जगह तक। छोड़ दे दाई, चल तो चल, निकल रे।